स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। अउ बात करबो आबकारी विभाग के। लगातार छत्तीसगढ़ म शराब के अवैध तस्करी, शराब कोचिया मन के द्वारा लगातार शराब बेचे के मामला म आबकारी विभाग ह कार्रवाई करथे, लेकिन जो कार्रवाई करे जाथे, ओमा लापरवाही घलोक देखे ल मिलथे। बता दन के छत्तीसगढ़ म शराब के तस्करी लगातार जारी हे। अवैध कोचिया मन के द्वारा अवैध शराब के बिक्री करे जात हे। आबकारी विभाग लगातार कार्रवाई करथे, लेकिन मीडिया के जो टीम हे, ओला कार्रवाई के बारे म जानकारी देहे ले बचत नजर आथे। बता दन के जो आबकारी विभाग के टीम हे, जेन ह कार्रवाई करे जाथे, छापामार कार्रवाई करथे, शराब भी पकड़ाथे, अवैध शराब पकड़ाथे, लेकिन मीडिया कर्मी मन के द्वारा जो पूछे जाथे सवाल, ओखर जवाब देहे ले बचत नजर अधिकारी आथे। अउ यही सब बात म लगातार सांठ-गांठ के भी बात सामने आथे। कोचिया मन ले सांठ-गांठ करके बेचे के मामला घलो देखे ला मिलथे। लगातार पुलिस वाला कुछ पैसा लेके आरोपी मन ला ऐसे ही मुचलका म छोड़ देथे, जेखर ले लगातार अवैध कोचिया मन के हौसला अउ बुलंद होत जाथे, जेखर ले लगातार छत्तीसगढ़ म शराब के अवैध बिक्री, तस्करी चलत हे। अउ आबकारी विभाग मौन बैठे हुए हे, कोनो प्रकार के कार्रवाई नहीं करत हे। कार्रवाई करथे त छोटे मोटे रुपया पैसा लेके उमन ला छोड़ दिए जाथे। अब सबले बड़े सवाल ए हे कि आखिर शराब तस्करी कब तक चलही, ये देखे वाला बात होही। अउ बता दन के बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र म आबकारी टीम ह कार्रवाई करे गए रिहिसे, लेकिन हमर न्यूज़ 36 के रिपोर्टर जब जानकारी मांगिस, त कोनो प्रकार के जवाब नहीं दिए गइस। का कुछ जानकारी हे, जाने बर हमर संग विशेष संवाददाता हमर सूर्यकांत जुड़त हे मस्तूरी क्षेत्र ले। सूर्यकांत, का कुछ कार्रवाई होइस हे, कोन प्रकार ले जवाब देहे म अधिकारी मन बचत नजर आइस, कोन तरह के कार्रवाई करे गइस हे? बिल्कुल नीरज, जोन अधिकारी मन हवय, जोन उड़न दस्ता के टीम हवय, ओहर मस्तूरी क्षेत्र जोंधरा हवय, नदी किनारे ओमेर के जोन ठेला है, ओमा पहुंचे रहिस, जो छोटे से होटल है, वहां पहुंचे रहिस और कहीं ओमन कथे वहां कार्रवाई करे गइस हे और हम विजुअल के माध्यम से आप मन देख सकत हैं कि वहां कार्रवाई करे गइस हे और जो रहिस हे, जो मालक जोन महिला हवय, ओकर फोटो मन खींचत रहिस हे और वहां पंचनामा बनात रहिस, कार्रवाई करत रहिस हे और एकर बारे में हमन जानकारी मांगेन तो ओमन जानकारी देहल साफ इनकार कर दिस। कहीं ना कहीं ओमन के मिलीभगत ला देख के, मिलीभगत के अंदाजा लगाए जा सकत हे। जी, सूर्यकांत, बात करबो क्षेत्र म लगभग कतेक जगह अवैध शराब के बिक्री होथे अउ जो अधिकारी हे वो कब कब आके छापा मारथे, कोन तरह के कार्रवाई करथे अउ छापा मारे के बाद का दारू बिकना बंद हो जाथे या फिर ज्यों के त्यों चलत रहिथे, का कुछ होथे सूर्यकांत? जी, जोन अधिकारी मन हवय, ओमन तो आए दिन 15 दिन, 10 दिन, 15 दिन म रोजाना आवत रहिथे और ओकर बावजूद ये रुकत नहीं है, तो एला देख के ओकर जोन लेन के जोन प्रक्रिया है, ओला भी अंदाजा लगाया जा सकत है कि कैसे ओमन 15 दिन, महीना दिन म हर ठेला म, हर यहाँ के जोन हर ठेला है, हर होटल है, छोटे छोटे, ओमन म पहुंचथे और कार्रवाई करथे और लेकिन कार्रवाई करके मुचलका म ही ओमन ला या है, जेकर नाम से ओमन के हौसला है, इससे हवय जोन कोचिया हवय गांव मन म, ओमन के और कहीं ना कहीं बढ़ावा दिए जात हे, जोन विभाग है ओकर कति ले पैसा वैसा लेके ऐसे मामला कई बार देखे बर मिलथे। सूर्यकांत, बात करबो बड़े अधिकारी मन के, आबकारी विभाग के अधिकारी मन के, ए सब मामला म उमन के आखिर का कुछ कहना है, का कुछ आश्वासन या का कुछ कार्रवाई के आश्वासन देवत हे उमन? जी, जोन एकर कार्रवाई करे बर हमन जोन अधिकारी हवय, ओकर जोन अधिकारी पहुंचे रहिस, उड़न दस्ता टीम के जोन अधिकारी हे, ओकर लग हमन के बारे में, कार्रवाई के बारे में कहीं ना कहीं जानकारी ले, ओमन साफ ए बारे में जानकारी दे ले इनकार करिस और कहे लगिस कि मर्डर वर्डर होही, ऐसे बड़े घटना रही तो ओमा जानकारी लेवा का करी ला, कार्रवाई में कुछ बड़े कार्रवाई करा, ऐसे टाइप के ओमन के कथी ले कही दिए गइस, तो कहीं ना कहीं मीडिया ला ओमन छुपाना चाहत तो एकर मिलीभगत के साफ स्पष्ट नजर आवत मिलीभगत है, काहे कि छोड़ दी ही दी एकर नाम से आए दिन दारू बिकत हवय, शराब हवय, वो बिकत हवय और स्थायी रूप से यहाँ बंद नहीं हो पावत है। जो कोचिया मन हवय शराब बेचत, ओमन के ऊपर लगाम नहीं लग पावत। सूर्यकांत, लगभग कतेक, कोन कोन क्षेत्र म, मस्तूरी क्षेत्र म लगभग कतेक मात्रा म के बिक्री होथे अवैध रूप ले, कइसना कइसना जगह म शराब बेचे जावत हे अवैध तरीका ले? सूर्य प्रकाश। जी बिल्कुल, इहाँ जोन ढाबा हवय, छोटे-छोटे जोन ढाबा चलत जाथे और जोन इहाँ जोन ठेला हवय, ओमन म सब शराब हर और कहीं ना कहीं ये मन कति ले कार्रवाई म हमन न्यूज घलोक चलाए रहेन कि आबकारी विभाग कति ले सात पेटी गोवा शराब ला पकड़े रहिस, करे गए रहिस आबकारी विभाग कति ले, लेकिन ऐसे कार्रवाई होथे, ओकर बावजूद कहीं ना कहीं ओमन कति ले लेन करके बेकार जो हवय, एमन के ऊपर, एमन सक्रिय हवय, जोन कोचिया मन हवय, एमन हर जगह शहरी क्षेत्र में देखा जाए तो शराब बिकत हे। और एक बात ये भी सवाल उठथे कि जोन ये शराब भट्टी में जोन कर्मचारी मन हवय, उकर कति शराब ला घलो कोचिया मन ला दे दिया जाथे, जेकर नाम से ये शराब कहीं ना कहीं पहुंच जाथे और विजय भगत से ही ये चलत। जी सूर्यकांत, बिल्कुल सही बात बतात हा आप मन। हमू मन देखथन लगातार छत्तीसगढ़ म कोनो भी जगह आप मन पहुंच जावा, शराब के अवैध बिक्री हमन ला दिखिच जाही। अउ अब देखे वाला बात होही कि आखिर खबर चले के बाद अब का कुछ होवत हे, ये तो आने वाला समय ही बताही कि आबकारी विभाग ह लगातार कार्रवाई तो करत हे, लेकिन शराबबंदी अभी कोनो कति नजर नहीं आवत हे, कोनो कति कार्रवाई होत नहीं दिखत हे। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।